का हो बेदर्दी जी का करे तारा हो? फूल तुरत तनी बाबू काहे पूजा लाइल बा काहे खातिर और पूजा लाइल बा यही चलते फूल तुरत के कर के कर आई हो कइले बा है लोगन के का हो? बड़ा निक बिया हो, बड़ा निक बिया। त का करबो एती खनी ये सब पर पोजरे आवता ये बड़ा निक बिया। हम तो नीक बा हाँ। सोच लोगो न नियम में इतना सब में से इतना नीक मिली ना ना ठीक बहुत बढ़िया बाबरते। तोहार प्रपोजल तो हमरा निक लागल। है एकरे से प्रपोज ना मनबा? ना माना बात करिए के छोड़ब ते मान जा। करिए के हाँ तो ठीक बा कर ला। ठीक बा कर दे हाँ जा जा बोला जा। जाई हाँ जा बोला जाता नहीं बोले का बोलब जा। कुछ तैका मैका बोल दिया कुछ। का बोलब हम तू हमर गुलाब हम तोहर चमेली के तेल मान जरा नहीं चल रात में होई दिन खेल वाह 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 वाह।